नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखब भैया और मऊ ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके होली स्पेशल एकदम ब्रांड मीटर नया सॉन्ग बाटे। बस एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देतानी तो होली में ब्लास्ट करी भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाह। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। हम हर तरह के सॉन्ग राइट करीला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे तमाम तरह के जितना प्रकार के सॉन्ग रुआ लिखवा हुआ भोजपुरी में बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिल जाई व्हाट्सअप के जरिए। और नंबर हम अपन भैया डिस्क्रिप्शन में डाल देले बानी। और आज के मीटर देखल जा कि कैसे गाँव के बाटे। एगो बहुत बढ़िया गाना ट्रेंड कैले बा कि एगो मोर बा भतार की जवानी पियता, उहे ट्रैक बाटे भैया। लेकिन देखिए कैसे गाँव के बाटे कि घोरी घोरी रंगता चरूरी रंगता, बात मानेला न मोहर वाला जोरी रंगता। अरे घोरी घोरी रंगता चरूरी रंगता, बात मानेला न मोहर वाला जोरी रंगता। हई देवर साला दूध के कटोरी रंगता, हई देवर साला दूध के कटोरी रंगता। घोरी घोरी रंगता चरूरी रंगता, बात मानेला न मोहर वाला जोरी रंगता। आ हई देवर साला दूध के कटोरी रंगता, हई देवर साला दूध के कटोरी रंगता। तो भैया अगर हमसे गाँव में कोनो मिस्टेक भइल हुई तो क्षमा चाहतनी, काहे कि हम गीतकार बानी, सिंगर ना। रउआ एकरा के सुर से धुन में सजा के बढ़िया से गायकी कर देतानी तो मीटर जौन शब्द बाटे एकदम पंचिंग लाजवाब बा भैया, बज जाई गाना। तो अगर ई मीटर मस्त लागता, लिखवावे के चाहतनी फुल गाना, तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। और हमारा व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। तो भैया फ़ोन कर सकिले, चाहे व्हाट्सअप कर सकिले। वीडियो पसंद आए तो एगो लाइक कर सकिले, कमेंट कर सकिले। मिलत नहीं फिर से अगला वीडियो में। चैनल पर पहली बार आए लोग भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।